आप सभी दर्शकों को नमस्कार। छोटे बच्चों को ढेर सारा प्यार और आशीर्वाद बुजुर्गों के चरण स्पर्श। एक सच्ची घटना मैं आपने बताऊंगी। एक माँ के दो बेटे थे, तो बड्डा तो खेती बाड़ी करया करता और छोटा था फौज में, वो नौकरी था। और माँ थी छोटे के साझे, तो वो जब छुट्टी आवता तो उस माँ के बारा में वा कुछ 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 बोल दिया करती अपने आदमी ताईं। तो वो न्यू कहा करता, "तू क्यों," बोल्या, "हर बार माँ की बुराई करया करे?" बोली, "ना माँ," बोली, "आपकी मेर ना करती, आपके बड्डे भाई की मेर करे है और साझा आपका है।" तो बोल्या, "बावळे, के फर्क है, के में फर्क ना होता इन बातां में?" बोल्या, "क्यों छोटी छोटी बातां लेकर वो करया करे? 2-3 महीना में छुट्टी आऊँ, फिर तू ये चुगला चाटा करण लाग जा, मेरा पसंद कोनी," मन्ने कहा करे। तो वो नाराज होगी। नाराज होगी तो वो न्यू बोल्या, "के बात होगी?" तो गुमसुम सी रहण लागी, बोला ना उसने। बोल्या, "के बात हुई, तू नाराज होगी?" बोली, "हाँ, नाराज तो होऊंगी।" बोल्या, "क्यों?" बोल्या, "जो मैं सच्ची बात है वा बताऊँ हूँ और आप विश्वास ना करते।" बोल्या, "चल तो बता, तू सारी बात बता, के कहणा चाहवै?" बोल्या, "तेरी माँ है न, तेरे घर की रोटी खा अर मेर करे उसकी, कहा तो करे न्यू, जिसकी चाबा बाकली उसके गावा गीत, लेकिन तेरी माँ है न, बड्डे के गीत गाई जा, तेरे गीत ना गाती।" बोल्या, "अच्छा, और बता, के मेर करे है?" बोली, "हमेशा उसकी तारीफ करेगी, उसके यूं कहेगी, उसके यूं कोन्या, उसके यूं कोन्या, और उसके बालकां पर बत्ती हेज रखेगी।" न्यू बोल्या, "कोई बात ना, वो नौकरी में कोन्या, मैं नौकरी में हूँ, समझ्या कर बात ने। देखो, जो माँ बाप," बोल्या, "हीणा बालक हो है ना, उसकी मेर करया करे कुदरती है।" बोली, "ना, मेर तो छोटे की करया करे, बड्डे की थोड़ी होया करे।" बोल्या, "माँ बाप के सारे बराबर हो हैं, कोई सा छोटा बड्डा ना होता, माँ बाप ने सारे अच्छे लागे हैं। और मेरा पिताजी होता तो कोई नौबत ना आमती। इब या माँ अपने साझे है या क्यों है, पहले तो," बोल्या, "तू न्यू बता।" बोल्या, "या," बोल्या, "न्यू साझे है, अक बड्डे का खर्चा ना होगा, इका जो 5-4 हजार का खर्चा है ना, वो छोटे का हो लेगा।" तो देखो, ये सोच पर निर्भर करता है। वो बोल्या, "बावली, या साझे यूं पड़ी है, मैं बाहर नौकरी करूँ हूँ, तू अकेली रवा है।" बोली, "ना।" बोल्या, "ना कोनी, या बात यूं ही है।" तो वा माँ किते बाहर जा रही थी, वा आगी। आगी तो बोल्या, "बेटा, के बात है, के बात है?" पूछण लाग गी वा। फिर बोल्या, "माँ, कुछ भी बात ना, अक बस यूं थोड़ी ही चर्चा।" न्यू बोली, "ना बेटा, कोई बात है वा बताओ, अगर मेरे तो दूर होगी तो मैं दूर करूँगी, कोई बात ना, बहू ने क्यों तू भाई डांटे था, मन्ने सुण्या, अक या बात न्यू है यो।" बोल्या, "ना माँ, कुछ भी ना।" फिर वा बहू बोल पड़ी, बोली, "तू सच्ची बता, तू बड्डे की मेर करे है ना? और यो न्यू कहा है, इसी कोई बात कोनी।" बोली, "बेटी, और बता, तने के फर्क लग गया?" तो बोली, "मेरा साझा क्यों है? तू यूं ही है ना मेरा साझा, अक उसका खर्चा बचा और मेरा खर्चा हुआ है। और बता," बोली, "बेटी, और तने के फर्क लग गया?" बोली, "और के फर्क होता, सारे हाण उसके गीत गाई जा है, तू बाकली इसकी चाबा है।" वा बैठ गई बेचारी बूढ़ी लुगाई, बोली, "ठीक है बेटा, एक बार बैठो आप, सुनो।" बोली, "बेटा, मैं तेरा साझा तो सुन्यू," बहू ने बोली वा, बोली, "तेरा साझा तो मैं न्यू हूँ बेटा, यो भाई नौकरी करे है और तू अकेली है, और ई बड्डे की वा मेर लगा ले, यो हीणा है, यो नौकरी करे है छोटे आला, और बड्डे आला करे है खेती बाड़ी आली है, तो पूरा दिन तो यो मेहनत करे और आमदनी होवे है कम। यो तो आराम की नौकरी करे है और इन महीने में भाई नौकरी करे है तो तनख्वाह भी मिल जाए है। इसकी तरफ तो मेरे दिल में शांति है और इस खातर मेरा न्यू रही जा है कि मेरा बेटा दुखी हो है।" बोली, "बेटा, इब तेरा बच्चे ना होए हैं, तेरा बालक हो जाएंगे ना, तो तने न्यू बेरा पाट जाएगा कि माँ ने सारे बालक एक जैसे हो हैं, ना छोटे में फर्क होता और ना बड्डे में फर्क।" तो बोली, "ना, तू तो झूठ बोला है।" तो बोली, "बेटा, तू बता, तू किस?" बोली, "मेरा या बात कोनी हजम हो रही।" तो बोली, "बता, तेरा कौन सी बात हजम होगी?" बोली, "तू बड्डे का साझा चली जा, मैं तो एकली रह ल्यूँ, मन्ने कोई डर ना लागता। और इसी चिंता करे है ना, तो तू जब जाणू उसका रह के ना मेरी चिंता करे। ए बोली, बेटी, या तो थोड़ी ए बात सै, किमे भी बात कोनी या तो। बोली, मेरे धोरै 100 ए तो है, खर्चा तो मेरा ए लागै है सारा। बोली, कोई बात ना बेटा। तो बूढ़ी सोची, भाई या तो बाळक है, अणजाण है, इसनै ज्ञान कोनी, भाई नादान बुद्धि में या बोल रही, बूढ़ी नै ना बुरा मान्या। तो उसनै छोटे बेटे नै बोली वा, बोली, बेटा, तू टेंशन ना ले, वा तो चली गई, फेर वा बहू के चा पाणी बणावण चली गई होगी। बोली, बेटा, तू, लड़के नै फेर चिंता होगी कि माँ ताईं इसनै उल्टा सीधा बोल्या अर माँ बुरा मानेगी। बोली, बेटा, मैं बुरा ना मानती, कोई बात कोनी, या इसनै ज्ञान कोनी, बाळक बुद्धि है, अर इसी कोई बात कोनी, मैं थोड़े से दिन बड्डे कै साझै रह ज्यांगी, या आपां ए कह देगी अक मेरे साझै आ जा, जै इसनै ठीक लागेगा तो, ना कहवेगी तो कोई बात कोनी, मन्नै इसकै धोरै सोणा है, मैं उसकै रहूंगी तो सो ज्यांगी इसकै धोरै आके नै। बोले, ना माँ, इसी तो कोई बात कोनी, खैर वो तो मन्नै बेरा है, आप भाई इसकी चिंता करो हो, म्हारी भी चिंता करो हो, और भाई बड्डे की आप, भाई वो हीणा है, इस कारण थोड़ा वो करो हो, पिताजी होते तो वा भी बात ना थी। तो वा माँ बोली, ठीक सै बेटी, मैं उसकै साझै चली जांगी। अर वो बेटा समझा ए दिया था माँ नै, तो वा चली गई। न्यू बोली, ठीक है। तो वो बोल्या श्याम नै, बोल्या, ठीक है, तो बणा ले रोटी पाणी, खा ले, सो जा अपणा। बोल्या, भाई माँ तो साझै हो ए गई बड्डे भाई कै। बोली, बढ़िया काम हो गया, बस कोई टेंशन कोनी। तो देखो, उसकी छुट्टी पूरी होगी, एक महीने की छुट्टी थी, वो चल्या गया। खुदा न खास्ता वा बहू बीमार होगी अर माँ उसकै आके सोवै श्याम नै डेली। वो भाई चल्या गया ना, तो आके बहू धोरै सो ज्या। तो वा बहू कुछ ना बोलै, बोली, बेटी, मैं उरै सूती सूं पोळी में, अर तू डरिए ना। तो वा हूँ हाँ कर ज्या, के बै बोल ज्या, के बै ना बोलै। तो वा बहू का तो यो गादड़ा बढ़ रह्या। देखो, सोच, इतनी घटिया सोच भी नहीं होणी चाहिए। ऊका तो यो गादड़ा बढ़ रह्या, कदे या फेर मेरा रोटी ना खाण लाग ज्या तो खर्चा करेगी मेरा, कदे चा पाणी ना पीण लाग ज्या। तो वा सुबह उठ के चली जा, तो वा खुदा न खास्ता वा बहू बीमार हुई ना, तो वा उत रोटी पाणी खाया, वा बड्डे कै आण के उसका काम कर। बड्डी बहू का कोई एतराज नहीं इस बात का कि या उसका काम करै है, रोटी म्हारै खावै है, ना बड्डे बेटे का कोई जिक्र इस बात का। बोल्या, माँ, तू जिस तरह खुश रहवै है ना, तू बस खुश रही जा, मन्नै खुश दिखी जा, उस में मेरै शांति है। बड्डा बहू भी बोली और बेटा भी बोल्या, दोनों ही बोले, बोले, ठीक है बेटा। तो छोटी कै मालिक की दात भाई आस होगी कुछ, तो सास नै बेरा पाट्या, तो वा देखे खूब काम करै, खूब सेवा पाणी करै उसकी, और उसके 9 महीने बाद में बेटा हो गया। बेटा हो गया तो वो बीच में एक बार छुट्टी आके भी चल्या गया था। उन्नै पूछी, अक माँ आवै के? बोली, हाँ, आ ज्या है अर सो ज्या है अर चली जा है। जब ताईं उसकै यूं नहीं था कि या सच में मेरी मेर करै है। तो कई बार देखो, गलतफहमी भी हो ज्या हमारे मन में। वो चल्या गया, चल्या गया तो फेर 9 महीने बाद में जब उसका बेटा होया ना, या वीडियो लंबी बणन लाग रही है, 8 मिनट की तो होगी, और मैं काल बणा दूंगी आधी वीडियो इस तै आगे की। कमेंट करियो फेर आपनै भाई के लाग्या इसमें, के चीज ठीक थी, के गलत थी। आगे की मैं काल बताऊंगी, बड्डी होगी, फेर ज्यादा लंबी देखी ना जा। मैं तो अपणे तै सोच्या करूं, इतना टाइम नहीं होता किसी के पास।